नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके स्वागत बा खबरे भोजपुरी में। हम अहिस तिवारी कुछ कारणवश कुछ दिन से वीडियो अपडेट ना हम कर पावत रहनी है। अब रउआ सभे के बीच में हम फिर से हाजिर बानी एगो नया खबर के साथ। रउआ सभे के बता दी कि हमने की द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी अपना फिल्म के अपना नेक्स्ट एल्बम के शूटिंग करे खातिर लंदन में गइल बानी। जी, पावर स्टार पवन सिंह जी अभी लंदन में मौजूद बानी और लंदन में बहुत सारा हाई लेवल के फिल्म के शूटिंग हो रहा बा। जब वो फिल्म के शूटिंग लंदन में हो रहा बा तो समझ लेवे के बा कि वो फिल्म कौना लेवल के होई, कौना तरीका के वो फिल्म बनावल जा रहा बा। रउआ सभे के मालूम हुई कि पावर स्टार पवन सिंह जी के साथे साथे हमनी के भोजपुरी के सुपर स्टार रितेश पांडे जी भी गइल बनी और बहुत सारा स्टार गइल बने अभय सिन्हा जी के पूरा टीम के साथ है। लेकिन बात ऐसा बा कि छपरहिया लौंडा जौन बाड़े उ नइखन गइले बारी। ऐसे कि जे रियल भोजपुरी हीरो बड़ुए, जे रियल कलाकार बड़ुए, जेकरा पे लोग खर्चा करे वो रिकवरी भी होखे के चाही, वही टाइप के प्रोड्यूसर पैसा लगावेले हीरो पे। तो यही के चलते जौन छपरहिया लौंडा बाड़े उनका के अब की बारी लंदन नहीं ले गइल। अब ओमे बौखलाहट बहुत ज्यादा हो रहा बा वो पूरा टीम में कि ए बारी लंदन घूमे के ना मिलल। तो रउआ सभे के बता दी कि भोजपुरिया समाज के जौन प्यार मिलेला पावर स्टार पवन सिंह जी के, वही प्यार के बदौलत पावर स्टार पवन सिंह जी आज लंदन में जाके शूटिंग कर रहा बानी। तो ऐसने खबर के साथ रहो सभी के बीच में हम फिर हाजिर होखम। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।